आथे तो एक ठो कमेंट के जवाब ला आप मन ला दूहूँ कहत रहे हों संगवारी हो, कि आप मन पूछथो ना कि आप मन हा कौन सा जाति के हरो, कौन सा कास्ट के हरो, अउ कई झन तो ऐसे भी पूछथे कि जीजू ते के जाति के हरस कि नो हस, पूछथे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं रानी अपन चैनल राज रानी सीजी ब्लॉग में आप जम्मो झन के स्वागत करत हों, जोहार करत हों। तो कैसे हो आप मन? आशा करत हों संगवारी हो आप सब बने बने हो, स्वस्थ मस्त हो। तो आज के ब्लॉग में बने रहू कंटिन्यू। तो वीडियो अच्छा लगही तो लाइक करहू, कमेंट जरूर करहू संगवारी हो, अउ शेयर कर दहू। अउ चैनल में अगर नवा हो, मोर वीडियो ला पहली बार देखत हो तो सब्सक्राइब कर लूहू मोर चैनल राज रानी सीजी ब्लॉग, अउ मोर दूसरा चैनल है राज रानी सीजी शॉर्ट। तो चलो वीडियो के स्टार्टिंग करथन। चुस्की वाला कौन कौन ला पसंद है बताहू, है ना? मैं कल वाला आम समझत रहूँ, लेकिन कल वाला आम तो एती रखाए हवे, एला शायद आज अउ खरीदे हवे, है ना? तो मैं हा नीचे पहुँच गए हूँ अउ अभी मैं खाऊँ खाना, मोला भूख लगत हे, खाना खाए के टाइम भी हो गए हवे। आज नाश्ता भी नहीं करे हूँ तो भूख लगत हे, तो चलो खाना वाना खा लेत हूँ, ओकर बाद मिलूँ आपको ना। तब तक मोर मोबाइल ला लगात हूँ मैं चार्जिंग में, काबर कि मोबाइल में चार्जिंग नहीं है, ठीक। तो संगवारी हो, अभी शाम के बेरा हो गए हवे, है ना, तो शाम के काम बूता करबो। अब चलो, कपड़ा ला मैं अभी निकाले हवों थोड़ा देर पहली। अभी तो वैसे जल्दी सूख जाथे गर्मी के दिन में, लेकिन निकाले बर भुला गे रहूँ, तो निकाल रहूँ कपड़ा ला, मैं फोल्ड करहूँ। चलो संगवारी हो, कपड़ा ला कर लेथन फोल्ड। एती रखा है बे, ये दिखात हूँ आप मन ला। ये देख कर रखा है मोर कपड़ा मन ह, सब वो निकाल के ला रहे हूँ। ये एती बर सोए है, देख सकथो, मोर कपड़ा है एती रखा है ये दे। तो चलो जल्दी जल्दी से पहले सब ला फोल्ड करथन, ओकर बाद मिलूँ मैं आप करा। तो वीडियो में बने रहो संगवारी हो। तो वीडियो ला कर दे हो मैं थोड़ा फास्ट फॉरवर्ड में, काबर कि पूरा कपड़ा ला मोड़त देखाहूँ तो टाइम बहुत ज़्यादा लगही, नहीं तो वीडियो लंबा हो जाथे। तो कपड़ा मोर हो चुकिस हे फाइनली पूरा फोल्ड। अब मैं रख देथों एमा डेली यूज़ के जो कपड़ा है ना, ओला मैं यही में रखथों। आप मन ला बताए रहूँ, ऑनलाइन मीशो नहीं, फ्लिपकार्ट से मंगवाए रहूँ संगवारी हो। तो मोर कपड़ा फोल्ड हो गए अउ मैं आ गया हूँ करा छत में अपन करा गोठ बात करे बर। अरे देखो, यहाँ उठ के आके कर बैठे रहिस हवे जी। आना, मुँह धोवत हो। अभी सो के उठिस हो, शाम के बेरा हो गए हवे। अउ सूर्य ल देखो पीछे कितना सुंदर दिखत हे। कैमरा में तो दिखाई ही नहीं देवत है सूर्य भगवान ह। कैमरा में बिल्कुल भी दिखाई नहीं देत, मतलब फ्रंट से नहीं दिखाई देते, शायद बैक से दिखाई देही। आप मन ह इतना सारा कमेंट करथो संगवारी हो कि ये वीडियो बनाओ, वो वीडियो बना करके, तो मैं बनाहूँ, सब वीडियो बनाहूँ। तो आप मन थोड़ा धीरज धरे रहो, मैं हा वीडियो बनाहूँ, सब टॉपिक में सोच के रखे हूँ, लेकिन थोड़ा सिस्टमेटिक ढंग से बनात हूँ मोर वीडियो। टारगेट भी रखथों कि ये चीज़ ला ये टाइम पे करूँ, ये चीज़ ला ये टाइम पे करूँ, ऐसा करके एक सही टाइम डिसाइड करथों मैं हा। ओकर हिसाब से मैं हा, मतलब आप मन के डिमांड ला पूरा करथों, मतलब करथों, लेकिन थोड़ा सिस्टमेटिक करथों पूरा ओला। जैसे कि आप मन बहुत ज़्यादा कमेंट करत हो अभी, होम टूर के ब्लॉग लाओ, होम टूर के ब्लॉग लाओ करके, तो होम टूर के ब्लॉग भी आही, बहुत जल्द आही, लेकिन थोड़ा से धीरज धरे रहो संगवारी हो, सब्र करो। तो मैं बहुत जल्द होम टूर वाला ब्लॉग भी बनाहूँ, लेकिन कब कब आही वीडियो ये मैं फिक्स डेट नहीं बता सकूँ, काबर कि अभी तक तो ब्लॉग शूट भी नहीं होए। अब शूट होए के कुछ दिन बाद ही वीडियो आथे, तो अभी मैं बता नहीं सकूँ कि कब आही। और जो भी आप मन बोलथो कलेक्शन वीडियो, वो सब भी आही धीरे धीरे जी। अजी आना थोड़ा सा। हाँ तो संगवारी हो, वो जो आप मन बोलथो ना कि कमेंट करके कि कलेक्शन वीडियो लाओ, ऐसा करके ज्वेलरी कलेक्शन या फिर ब्लाउज कलेक्शन है ना, नया नया वाला, नया ब्लाउज कलेक्शन लाओ ऐसा करके, तो वो सब भी आही धीरे धीरे। आप मन हा थोड़ा सब्र करो, सब वीडियो आही कंटिन्यू, लेकिन थोड़ा से सब्र रखे रहो। मैं ज़रूर से दिखाऊँ आप मन ला, ज्वेलरी कलेक्शन भी लाहूँ और न्यू जो भी मोर कर ब्लाउज कलेक्शन है ओला भी लाहूँ, जो नया हाल ही में जो अभी मोर कर बनवाए हूँ मैं हा वो सब ला, काबर कि बहुत सारा ब्लाउज है मोर पास नया नया, जेला आप मन ला दिखाए नहीं हूँ मैं हा, है ना। तो वो सब ला दिखाहूँ, ज्वेलरी भी दिखाहूँ, होम टूर भी करवाहूँ, लेकिन थोड़ा से सब्र करो बस संगवारी हो। तो आप मन ह जो भी क्वेश्चन करथो, ओला तो मैं बता रही हूँ कि वीडियो कब आही अउ कब आप मन ला देखे बर मिलही, है ना। तो आप मन बहुत कमेंट करथो, तेकर सेती क्लियर कर रही हूँ, ताकि आप मन थोड़ा से सब्र करो। अउ आप मन जो भी बोले हो, सब ला पूरा करहूँ मैं ह धीरे धीरे से। अउ हाँ, इसने कमेंट कमेंट बोलथो, तो एक ठो कमेंट ह मोले याद आवत हे। बादल बहुत सुंदर दिखत जी, ना? अउ हाँ, एती ये देखो, एदे मोर मयारू भी आके बैठे हवे। अउ जय जोहार संगवारी हो। चल, वनेस का ना था। अभी सूत के उठे हो ना, त ये हाँ, ये नींद में है, तैसे लागत अभी भी ऐसे ऐसे होवत हे एकर आँखी ह। ये दे, अभी भी नींद लागत हे? नहीं। पहले ना जय जोहार कर ना अच्छा से। तो जय जोहार संगवारी हो, कैसे हो सब झन? सब मस्त हे एकदम। अच्छा हो ना? हाँ, एकदम मस्त हे। काबर कि मैं कैसे जानव, पूछ ना, काबर कमेंट ला पढ़थो मैं ह। अच्छा। हाँ, तो संगवारी हो, तो वाकई में आप मन के कमेंट में बहुत सारा मया दुलार मिलथे, ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद, है ना? और इसने अच्छा अच्छा कमेंट करे करा, ताकि हमन ला अउ थोड़ा से मोटिवेशन मिले। और आप मन के जो कुछ भी सवाल होही, जो कुछ भी जानना होही आप मन ला हमर मन के लाइफ के बारे में, वो बिल्कुल कमेंट में लिखे करो, है ना? और एक दो ठो कमेंट से तो एकदम से ब्लॉग डिसाइड नहीं होय, लेकिन जे कमेंट के ज़्यादा वो हो रही, मतलब बार बार हाँ, तो वही चीज बारे में तो बात करत रहो ना, होम टूर वाला बहुत ज्यादा हाई डिमांड में चलत हे, बहुत ज्यादा। तब मैं बताओं कि ब्लॉग आही, थोड़ा से धीरज धरे रहो, काबर कि ब्लॉग अभी तक शूट नहीं होए। कब शूट करबे ब्लॉग? काबर कि मैं सोचत हूँ कि ना वो वाला ब्लॉग ला ये शूट करे और मैं पूरा घर ला दिखाऊँ आप मन ला, ऐसा करके, है ना? अब मैं खुद शूट करूँ तो फिर सिर्फ घर दिखा पाहूँ, ऐसे बात हो जाही, है नहीं? ऐसे कोई ऐसे सामने से कोई बतात रहे, तो कब शूट करबे ब्लॉग? थोड़ा बहुत जल्दी, बहुत जल्दी। गर्मी कम होही का? मैं का शाम को कर देबे इतने टाइम में, नहीं नहीं, मतलब 5 बजे या फिर सुबह 11 बजे, है ना, नहाए के बाद। तो वही बतात रहे हूँ आप मन ला कि ब्लॉग अभी तक शूट नहीं होय हवे, हा थोड़ा अपने काम में बिजी रथे, त ब्लॉग शूट नहीं हो पात हे, मैं का करूँ? तेकरे सेती आप मन ला देखे बर नहीं मिले संगवारी हो। मिलही, मिलही, बहुत जल्दी मिलही। और ज्वेलरी कलेक्शन भी वो तो ते बनाबे ना। ओला मैं ट्राइपॉड में शूट कर लूँ, लेकिन मैं सोचा तो पहली होम टूर दिखाऊँ आप मन ला, लेकिन जे ब्लॉग पहली शूट हो जाही वो आप मन ला देखे ल मिलही। तो ऐसे कमेंट से बहुत कमेंट आथे, तो एक ठो कमेंट के जवाब ला आप मन ला दूँ कहत रहे हो संगवारी हो, कि आप मन पूछथो ना कि आप मन हा कौन सा जाति के हरो, कौन सा कास्ट के हरो, और कई झन तो ऐसे भी पूछथे कि जीजू ते के जाति के हरस कि नो हस, कि पूछथे। तेका बता दो। नहीं, नहीं, जाति वाति एक चीज थी अभी, नहीं, मेरे ख्याल से। जाति वाति ना संगवारी हो, मोला ऐसे लगता है कि ना, मैं शुरू से ही ये सब चीज में नहीं रहे हूँ। हमन इतना मान के चले हन शुरू से ही कि हमन छत्तीसगढ़िया हरन बस। हाँ, तो ये बात तो है कि हमन छत्तीसगढ़िया हरन संगवारी हो, सब कोई, आप हम सब छत्तीसगढ़िया हन। जाति का है ना, बहुत छोटे से दायरा में अपन आप ला बांध लेथे इंसान ह, हाँ। समझे? मतलब छत्तीसगढ़िया में ऐसे फीलिंग होती है जैसे इंडियन बोलथन हमन, हम भारतीय हरन, तो ऐसा लगथे कि सब एक हरन हमन ऐसे। हाँ। और जाति जब बोलथन ना, तो एक छोटे से क्राइटेरिया में बन जैसे कि हमन कहीं बाहर गए हन, हाँ, कहीं घूमे ल गए हन बाहर, कुछ दूसरा राज्य में गए हन, और वहाँ कोई ट्रेन में भी कोई छत्तीसगढ़िया मिल जाथे ना, तो ऐसे लगथे कि हमर सगा है, हमर रिश्तेदार है, घर के, परिवार के, ऐसे लगथे फीलिंग। और फिर भी कौन सा जाति के, ये मायने नहीं रहा है। बता देबो, कोई प्रॉब्लम नहीं है। काबर जे कुटुंब, जे कुल में आप पैदा होए हो, ओकर लिए आप मन ला गर्व होना चाहिए, हमन ला भी है, है ना? तो रानी बताही आप मन ला। तो अइसने फीलिंग आथे ना संगवारी हो कि कहीं जाए रहबो तो कोई मिल जाथे छत्तीसगढ़िया, तो ऐसे लगथे कि हाँ, कि हमरे सगा है, हमर घर के सदस्य है, तो हमन छत्तीसगढ़िया हरन सब। अउ खास करके जब दूसरा स्टेट में रहिबे, हाँ, तो ज्यादा तब ऐसे लगथे कि वो भले हमर जाति ह थोड़ा से अलग रथे, लेकिन हमर मन के बोली, भाखा, पहनावा, ओढ़ावा, खान पान, कल्चर, सभ्यता, संस्कृति सब एक्के हवे। बस थोड़ा बहुत 19-20 के फरक है, लेकिन सब एक्के है नी। हाँ। शादी ब्याह जो भी कार्यक्रम होथे, छट्ठी बरही, सब मिलता जुलता रथे, एक आध परसेंट के फरक रथे संगवारी हो। वो तो हम एक्के जात में घलोक अगर जिला चेंज हो जाथे नी, त मैं कहूँ मोर मइके में ऐसे होथे, त वो कही मोर ससुराल में ऐसे होथे, एके जात के रथे ना, तभो ले का 19-20 के फरक हो जाथे। तो जाति का मायने नहीं रखे। हाँ, क्षेत्र से सब चीज ह चेंज हो जाथे। आहा जहा, ऐसे करके कुछ बहुत सारा चीज जो अपने ल बतावत हे, अपन कथे तिसने वाला। नहीं, नहीं। जैसे कि बताओ संगवारी हो, एमन ह ना बहुत सारा शब्द ला अलग बात करथे। करथे अउ मैं ह अलग बात करथों, त एमन ह बोलथे, "ते पूरा उल्टा बोलथस।" अउ मोला ऐसे लगथे कि एमन पूरा उल्टा बोलथे, है ना? है ना जी? ऐसा कुछ नहीं है, छोटे छोटे, थोड़ा थोड़ा, मतलब, अंदर थोड़ा थोड़ा शब्द के ना, जो बात करे के जो लहजा है, टोन, वो एकर मन के थोड़ा अलग है, मोर अलग है, काबर कि हमर जिला अलग हरे। काबर कि ना, एकर पीछे रीजन बतात हूँ। हमन जो भाटापारा हन, हमन बिलासपुर से लगभग 50 किलोमीटर के दायरा में हन, और यहीं अगर रायपुर के बात करें तो 80-85 किलोमीटर पड़ जाथे, है ना? हाँ। तो क्षेत्रीयता के फर्क पड़थे। जैसे बिलासपुर वासी मन ना, जैसे जितना भी जांजगीर चांपा, ये मन थोड़ा से अलग है। मिथिला जो है ना, मिथिला जो क्षेत्रीय बोली है, ओकर जो मिठास ओमा हावे, है ना, ओकर सेती ना अइहा जइहा तो थोड़ा सा वो आ जाथे। हाँ, ओती के ना हमर मइके तरफ, मतलब रायपुर जिला में ओकर जो छत्तीसगढ़ी रायपुर, धमतरी है, ओकर अलग है, मतलब बात करे के जो टोन है, वो थोड़ा सा ना, थोड़ा सा अलग है, बस। चेंज है। लेकिन छत्तीसगढ़ी छत्तीसगढ़ी है भाई, इतना है। तो ये सब बात ला छोड़, टॉपिक में आथन, ठीक है? नहीं ते मन हा भी का रे, का पूछे ना, का बात का पकावत हे, जैसे कि। तो ठीक है, तो हमन आप मन ला बता देथन, वो सब क्लियर कर देथन कि हमन हा कौन सा जाति के हरन, ये कौन सा जाति के हरे, मैं कौन सा जाति के हूँ, मैं शादी से पहली कौन सा जाति के रहूँ, अब कौन सा जाति के हरहूँ। तो संगवारी हो, पहली मैं तारा के रहूँ, अब बन गेंव धीवर, ठीक है। तो ये हमर जाति नो हरे, तारा के सिर्फ मोर सरनेम है, और हम दोनों सेम जाति के हरन, और हमन हरन धीवर जाति के। धीवर भी जाति नो है, है ना? धीवर हरे उपजाति। उपजाति। एक्चुअली में हमन धीवर जाति धीवर हरन। हाँ, धीवर मतलब मैं बता दूं, जैसे कि मछुआरा होथे ना, मछुआरा, मेनली मछुआरा हमन हरन, है ना? भले आप आज तक कभू सौंखी नहीं मारे हन, बात अलग है, है ना? लेकिन हमन मछुआरा हरन। तो हमन हरन धीवर जाति के, तो एमन हा धीवर लिखे अपन सरनेम में, और हमन वहाँ तारक लिखन, तो हमन अलग-अलग जाति के नो हरन, सेम जाति के हरन संगवारी हो धीवर, और सरनेम हा चेंज हो गए। मोला पहली सरनेम ज्यादा अच्छा लागे जी, लेकिन अभी सरनेम ना मैं भुला जाता। तारक जैसे लगे एकदम, तारक ऐसे लगे मतलब सामान वामान। तारक लिखो ना तो ज्यादा अच्छा लगे, और अभी यहाँ धीवर लिखो ना तो ऐसा कुछ नहीं है, का है, बचपन से वो चीज तोला सुनाई में आ रहिस ना, तेकर से अच्छा लगत रहिस। तो नहीं तो हमन उसने लिखे रहते हो, लेकिन ऐसा कुछ नहीं हुआ, तो हम लोग भी धीवर अच्छा लगता है, है ना? सीधा सी बात है। तो हमन हा धीवर जाति के हरन, अउ आप मन हा कौन कौन हरो, भाई देखो, कमेंट में ये हा है हमर घर, है ना? हाँ। छोड़ के। तो अब बताओ, एकर लिए पूरा अतका झन, जतका झने में घर है, वो अपन नाम ये बदलही कि ये बदलही, आप मन बताओ, है ना? जायज तो यही है ना कि वैसने नहीं कहा, तो तुम्हारा शुरू से तारक लिखना रहिस, ये बोला। नहीं, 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 ऐसे नहीं है। तारक नहीं रही, धीवर ही हरे उपजाति। आप सर्च कर सकते हो गूगल में, है ना? और एकर ऊपर बहस नहीं करना चाहूँ, बस इतना है कि धीवर के उपजाति मेनली धीवर लिखथे आदमी मन ह। धीरे धीरे अलग अलग, अलग अलग एक्सट्रीम में गीस हे। हर कोई ला अलग अलग चीज पसंद आथे, है ना? लेकिन कई झन मोला ना छतरी लिखथे। थोड़ा सा, हाँ, कई झन मन अपन गोत्र मन ला लिखथे, बहुत सारा झन मन लिखथे अपन गोत्र मन ला। तो बात क्लियर हो गए संगवारी हो, आप मन ला सवाल के जवाब ह मिल गए आप मन के, जो आप मन जानना चाहत रहे हो वो ते। लेकिन ऊपर से भी बढ़ के हमन छत्तीसगढ़िया हरन भाई। हाँ। ठीक है। ठीक है। कुल कुटुंब जो है, हमर जो कुल देवी देवता, एकर मन हमर आदर्श हरन, काबर कि हमर जो डीएनए है, हमर जो जहाँ से हमर मतलब नेरवा जो है, गढ़े बोलथे ना, वो हरे जाति जो है, लेकिन दिल से, हृदय से हम छत्तीसगढ़िया हरन, हम भारतीय हरन। बस इतना ही कहना चाहता हूँ। ओकर सेती जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, वीडियो ला मैं सोचत हूँ आगे कंटिन्यू रखूं कि इहें समाप्त कर दूं? नहीं, कंटिन्यू कर सकते हैं। तो आप मन ला कंटिन्यू करथों, अउ मैं जाहूं अब दिया बाती लगाए बर। तो मोला भी इजाजत दो, काबर कि अब मोला थोड़ा से काम से जाना है। हाँ, ठीक है, तहूँ अपन काम कर, महूँ ला अपन काम करना है। तो संगवारी हो, आप मन ला मिलथों दिया बाती लगाए के बाद। अउ नेक्स्ट जो है ना, नेक्स्ट अगर कुछ जानना है ना, कमेंट में करके भर दो कमेंट ला, है ना? नेक्स्ट टॉपिक आप मन ला सब सवाल के जवाब दूहूँ मैं ह धीरे धीरे, आप सब सवाल के एकदम फुर्सत से। अउ ते ह ना, का कथे, अपन संगवारी मन बर टाइम निकाले कर भाई, थोड़ा सा। ए, टाइम नहीं निकाले, मिही ह जो नहीं, जरूर निकालूं संगवारी हो। मैं तो आप मन के सबसे पहले एक और धन्यवाद देता हूँ, काबर कि कम्युनिटी में एक बार पूछे रहे हूँ कि मतलब एकर थ्रू पूछे रहे हूँ कि मोला जो है ब्लॉगिंग करना चाहिए कि नहीं करके, लेकिन नया नया रहे हूँ एकदम नया। मैं सच बताऊँ तो थोड़ा से ऐसे तो बातचीत करे में ठीक है, लेकिन कैमरा के सामने वाकई में बात करना उतना आसान नहीं है जितना आदमी मन ला लगथे, नहीं है, है ना? तो मैं कोशिश करत हूँ धीरे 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 कंफर्ट होहूँ जैसे ही ना, तो फिर मैं रेगुलर आप मन लिए कुछ कुछ अच्छा अच्छा नया नया टॉपिक, है ना, अच्छा से ज्ञानवर्धक चीजें, तथ्यात्मक चीजें, हमर छत्तीसगढ़ से जुड़े हुए, हमर छत्तीसगढ़ संस्कृति से जुड़े हुए चीज आप मन ला जरूर दिखाहूँ, बताहूँ। ठीक है। तो संगवारी हो, मैं आज के वीडियो ला इही कर एंड करत हों। कैसे लागिस कमेंट में बताहू, अच्छा लागिस होही त लाइक करहू, कमेंट करहू, शेयर करहू, सब्सक्राइब करहू। मोर चैनल में नवा आहू त जरूर से सब्सक्राइब करहू। तो मिलथों अपन नेक्स्ट ब्लॉग के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।